अरे करे यूं, के करी है तू? छोरे की पजामी है ना, इसकी सुखाऊं। तू पजामी कसी सुखावे? पजामा ही सुखाबो करे, दाना खिंडगा मादरावणा। तो खिंडगा जणा के करां माजी, अब म्हारूं तो लावणी ही टाइम पर कोनी और इयां की गर्मियां मरिया की तावड़ी उकळे है। ये बड़ी थारे जो डोर दे कि काची काची फूल सी छोरी है, कोई लावणी करे दे दे की डाठार सड़ाई सड़ाई क्यों काटे? तो माजी म्हारूं तो कोन पार पड़े लावणी। ए भाई, के कोनी, कुण करसी? मजूरिया बुला लेस्यां। ट्रॉली भर की कुण ले जाए? आपां ले जावां, है ना? और दाम कुण ल्यां? आपां, है ना? जण बाद दूसरो कर जासी थारे लावणी। दूसरो तो करे न करे। तो ठोक्या आगा सगा अठे। म्हारी छोरी ने बीघा 30 चाहिए, 30 बीघा जमीन तो होणी चाहिए, म्हारी का 40 तो होणी चाहिए। अब देख छोरिया को क्या काळजो फाटवा लाग रे। तो माजी अब थारूं तो काम हुआ कोनी, पहले तो घर को खोरसो करो और फेर भी खेत के माने जाओ, तो म्हारूं के के हुआ? तो मैं दूरा थोड़ी खावां, खावां तो थारे जतो ही हां। देखी भाई, खेत में काम करे ने भाई, या कोनी की भाई रोटी कोनी खाए, घर को सारो बान भी करनो पड़े। चोट में कर लियो, छोटा काम कर लियो घर का, घर का तो रोजीना ये चल्या करे, कठ्याऊं बारी आज काट दे, कठ्याऊं काल काट दे, कोई कपड़ा छोड़ दे धोणा, कढ़ी रायतो बना ले, सब्जी की जरूरी है ये? हां, सब्जी काम काट ले। माजी तो ऑर्डर तो होना ही देना। दो लुगाई। बर्तन भी घणो है। तो माजी लुगाई तो तीन हां, दो ही किया हां। ये तो मैं तो घरा को आसंग लेसूं, घरा को कर देसूं, थे करो तो शुरू। ठीक है माजी, देखस्यां, करीस्यां, करनो ही पड़सी। अरे, माजी तो या कहती हो कि करो, और ट्रॉली वो भरे है, के फलाण भरे है, के लेक्चर पूरो एक पेज को देती होती बार तो। देवरानी ने कसूं कि लावणी कर चाल। बा, मैं घरा को कर लेसूं, बा लावणी कर लेसी। या मन नहीं, मैं जाऊं। ये महारानी फोन के मां के घुस री है? मैं कोनी घुस री, देख कुत्तो कत्तो बड़ो घुस रियो है इके माने। अरे कुत्तो कोनी घुस रियो इके माने, तू घुस री है। कुत्ता तो इके माने वॉलपेपर लगा राख्या है तू। पर एक बात कहूं तने। हां। लावणी के लिए मम्मी जी कहे, लावणी तू करेगी, अब के पिछली बार मैं करी, अब के मैं घर। पिछली बार तू कुण सी करी? दोनों जनी करी, मसूर की पूरी काट री मैं। दोनों जनी करके आई, मसूर की तू काट री, तो गेहूं की मैं काट के आई। तो भाई मेरूं तो अकेली हूं लावणी कोनी मैं। तो भाई मेरूं भी कोनी वो लावणी। तो लावणी न हुवे ना, जणा अनाज की क्यों तो सॉल्यूशन करनो पड़सी बीको। मैं घरा को कर लेसूं, तू लावणी कर ले। अच्छा, मैं कर लियो लावणी अकेली। लावणी दोन्यूं करस्यां। और नहीं, मन्ने कोनी बेरो है भाई, दोन्यूं की। मेरू तो देख खेत में आज जाए जा न काल जाए जा। मेरे तो खुद का एलर्जी हुआ है तो। तो मन्ने चक्कर आवे बड़े, हां। हां, तो मेरे भी एलर्जी हुआ, चक्कर मन्ने भी आवे बराबर। मन्ने मेरे या जाटी घूमे या जाटी, या पीछे ने जाटी चालने लगी। तो तू जाटी कन जाण की टाल कर दिया, मेरे तो सगळो खेत ही घूमे है। तो है ना, आज के बहाना बहुत बनाना आवा लगा, चुपचाप खेत का माने काम कर ले। बहाना बनाना, कोनी हुआ मेरे तो खेत का माने, मैं तो तेरे तो एलर्जी हुआ, तेरा काम खताई। बड़ी तू लड़े क्यों? जणा के करूं? मजदूरिया बुला लेस्यां। बड़ी मजदूरिया का माने पीसा को 700 ली। ले दांतड़ी निकल जास्यां, जो घरां को थोड़ो बड़ो हुसी ना जको कर जास्यां, अर पांच तू बुला ले, पांच मैं बुलास्यूं। मतलब 10 मजूरिया दिन का बुलासी तू? बुला लेस्यां तो 10 मजूरिया दिन का। पिस्सा? पिस्सा भी दे देंगा। देखो क्या है के। भाई चना का अर मसूर का होंगा, जका ही दे देंगा। बा माजी घरां काढेगी थाने। माजी घरां काढेगी ना, माजी लावणी भी करवा ली। माजी का, ये कहेगा, थारूं शुरू शुरू काची काची बीनणी खेतां में लाग री। थे ज्यादा सासू इनाज की घरां को करें, सगळी जणा लाग री बे। बखे मैं कर लेस्यूं। कर लेसी ना, चाल, आपां दोनों जणी लागस्यां। भाई, दो हूं तो कोनी होगी, मैं तो कोनी करूंगी। तो मेरूं भी कोनी हो, तो जणा तेरूं ही नहीं हो, जणा मैं एकली क्यों करूंगी? मेरे तो देख, खेत को नाम लेता ही खाज आवा लगी पूरा शरीर के। हाँ, एलर्जी मेरे भी स्किन रोग है। हाँ, तो वो स्किन रोग ही मेरे है, एकली मेरूं भी कोनी होए। ये दोनों ही बैठी रहस्यो कि कोई मुठिया हाथ में लेस्यो, लावणी कर ल्यो, दुनिया लावणी करे। माजी एलर्जी हुआ है। माजी चक्कर आवे। मणे आ कुणसी बीमारी है, एलर्जी होवे, चक्कर आवे, पेट में कुलकुल होवे, सिर बचई बचई करे, ए कुणसी बीमारी होगी थारे? ए, अब नई बीमारी चली माजी, जका को थाने बहाना आज ही पड़े। कोनी करो थे लावणी? मजूरिया बुला लेस्यां, करां क्यों कोनी, कर जासी लावणी तो। मजूरिया? हाँ। आ जासी हाथ? होय। होय, घणा ही मजूरिया की तो लाइन लाग री है। बिहार वाला घणा ही आ रही। तो थे ही दोगी दोनों जणी मन पीसा? तो मैं ही देस्यां, थारकूं के मांगस्यां मैं भाई म्हारो। तो लावणी की म्हार पे के रोजाना कोनी, मैं ही दे देस्यां पीसा भी। मैं ही देस्यां पीसा तो। कर ल्यो। थे जाणो थारो काम जाणे, माजी तो सोवे है। ठीक है, बुला लेस्यां। बुला ले चार पांच, नाज बेच के भी कांई पीसा दे द्यांगे। नाज बेच के पीसा दिया तो आवणे आ जाएगी चौड़े। हाँ, और माजी आला बेटा ने कहणो पड़सी कि भाई पीसा देणा ही है। तो बे बेटा मत ही दियो ऐसी नाज का ही तो, नाज ही तो भेळो करावां अगली मजदूरी दिया। ठीक है ले, मजूरियां ने टोह के आवां। ठीक है। हाँ, चल। भाईजा। हाँ। लावणी लूवणी सलट गई है, पर मजूरी आज आपको हिसाब मांग रही। अब भी फोन आयो है। हाँ, तो रुपया 25,000 हो गई। 10 मैं दे देसूं, 15 तू दे दे। अच्छा, बहुत स्याणी निकली। स्याणी की के? स्याणी के? नाज बराबरी ऐसी आपणे, है ना? तो बराबरी देणा पड़सी। मनका री मजदूरियां सात तू ही करके लाई, मेला तो पांच ही। अच्छा, हाँ। तो खेत तो है ना, के आपणो बराबरी हो ना, एक ही खेत हो ना, वो बड़ो सारा खेत तो कोनी है ना, न्यारी हो रही है क्या आपां? तो न्यारी तो कोनी हो रही, पण भाई मेरे कन तो 10 ही है, 15 को। अच्छा, देख तू मड़ी कती चालाक, पहली तो बोली आता आता जैसी, अब खाया खाया ना कि मैं तो पांच का ही दूंगी, तन्ने सात का देणा पड़ेगा। मन्ने तो बराबर दे कोनी दूंगी। बराबर देणा पड़ेगा, क्यां नाज बराबर कोनी खाया के तू? रोटा पो पो के बाने मैं गाल्या, तू कोनी गाल्या। अच्छा, हाँ। तो वो ढांडा को गोबर बारी मैं ही करियो हो। ये कोनी हो वो। दूध ऐसे ही खाया। हर बठे रोटी ले लेके दो दो कोस मैं ही गई ही। सागे मैं भी जाती। सागे मैं भी जासी, सागे मैं भी पाणी पकड़ा बाने, कणा चा पकड़ा बाने, चक्कर मेरा ही ज्यादा हुआ। काम दोनों का बराबर ही है, रुपया भी बराबर लगेगा। मेरो बराबर लगेगा। हाँ, तेरू ज्यादा चक्कर मैं काट्या खेत में भी, रोटा भी मैं ही पो पो के रोटा पो पो के घाल्या गया दे, एक तो कीड़ी खा गई मेरे बीट खेत में बड़ी। ए ना, दे तो दे, अने टाल कर दे, बडेरी तू ही बण रही, बठे भागवत नहीं जाणे, मने तो जाणे, मने तो न तो कोई जाणे, अर न कोई और, बठे मैं प्रियंका, मैं प्रियंका करके तू ही जना के दे तो दे, नहीं टाल कर दे, मैं तो 1 रुपयो कोनी दूं, 10 नहीं ले जा। काट के आई, मैं तो ओलो काट के आई, मैं तो ओलो काट के आई, मेरे पर ही घेर दे या, इयां कोनी के ना, आधा आधा लागसी जका तो गोडो में सिर दे के लेस्यूं आधा। हाँ, ये कोनी वे। के आधा लेसी, मने भी कोई बतास्यो के? माजी है ना की, जाए तो बोली बोली मजूरियां पांच तू ला ले, पांच मतलब मैं लास्यूं, आधा आधा पीसा दे देस्यां। अब 25,000 रुपया हो रहे ना, या था पांच के देस्यूं, बाकी का तू दे, के मैं ज्यादा खायो के बठे नाज? अरे मैं तो हाल कट्यो कट्यो है नाज बठे। हाँ, हाल तो बेने कढ़ाणो बाकी है, बेने गिराणो बाकी है, 100 काम पड़े ही बठे। तो वो मजूरियां करा ल्यो। मजूरियां ही कराया तो। मजूरियां और करा ल्यो, ढा भी ल्यो, थ्रेसर भी बुला ल्यो, पीसा हो जासी, सो क्यों पीसा हो जासी, तूड़ो तक आत घरा पड़ जासी। तो रुपये तो लागसी, के बात है, पांच दिन और बुला ल्यो बाने। 25,000 रुपया हो रहे माजी, 25,000 रुपया। गेल का पीसा पहले मांगे। के फर्क पड़ा है? तो को ते काली कोनी हुई, थारे एलर्जी कोनी हुई, थारे खाज कोनी चाली थारे। क्यों कोनी अब चाले लगी ना तो खाज। चाले लागी ना तो। हाँ। 5-10 दिन की कहानी। मार मंडासी लागती ने जाट की बेटी हो, ये कोनी हलका कमा ले लियो थे। बामण बाणिया के कोनी जलमेड़ी, जको थारो लावणी कोनी होवे। और 15 दिन कमा थारो सिर ही कोनी सूजतो, हाथों ने पसीनो टांगा कमा की। करी लियो ना, देख ले। 25,000 का गब्बा ल्यार पेरती। पसीनो नहीं, कन प्याऊ निकल की ठेठ चालतो ने ना, थाने लड़बा की भी हिम्मत ही कोनी होती, आराम है। तू अकेलेस रोज मैं ये अकेलेस हूँ, मैं ये अकेलेस हूँ करती, और अब थारा दाम भी लागा और थारो सिर भी सूज गो। लड़ ल्यो और कर ल्यो। माजी थे ही बात करो, बा मजूरियां को फोन आवे। अब कर लेस्यां, मैं कढवा लेस्यां। 10 दिन बाद में दे दांगा। अब मैं आगे को काम में मत ही कर लांगा, पर अब एक बार थारे बाने जवाब दो, मारे कन रुपये ही कोनी। चीला बेच दे देस्यां। एक दिन ही कोनी दूं जवाब। और थारे सार की करी ने, जख्यान भी बता दो। आपके खेत का मां काम करता कोई कोनी हो जाओ, नौकरी है ना, नौकरी हो है, चाहे बा छोटी हो, चाहे बड़ी हो, चाहे सरकारी हो, चाहे प्राइवेट हो, चाहे खेत की हो, चाहे घरा की हो। तो थे के देखो, आपको काम आप ही कर लेना चाहिए। आपको काम है ना, जिको खुद ने ही कर लेनो चाहिए, चाहे बा लावणी हुवे, चाहे निनाण हुवे, चाहे वो क्यों भी हुवे। देखो बात ये 15 दिन की कहानी है, 15 दिन की कहानी के मायने ना इसके परिवार का सब लोग जाके दे दड़ादड़, दे दड़ादड़। दूसरा भी देख, दूसरा भी आखे भाई काम के गजब की छोरी ढूंढी आगला जको काम ने पाणी की न्यू पीवे है ना, तो है ना इसकी काम सूं कोई कालो पीलो कोनी हुया करे। काम है और कर्म है, और लावणी दो 6-6 महीना सूं आई रहे, देखो, है ना, निनाण भी 6-6 महीना सूं आयो रहे। खेत वाला के तो काम रही है, 6-6 महीना की। मतलब, वो खेती वालो तो वो भारो काम तो वो ही है, और तो देखो, की बात है, काम। हर जाट की बेटी हो के, जाट की कोनी, सारी, आपां सब एक ही हाँ, सब सेम ही हाँ आपां। तो आपां ने काम करतो रहणो चाहिए, चाहे बा लावणी है, चाहे बा निनाणी है, घर को आपां जन्म लियो है तो खावां और खाबा के लिए आपां ने भागणो पड़सी। तो वीडियो सीख के तौर पर बनाया था ना, कसोक लाग्यो कमेंट में जरूर बता दीजियो। अच्छो लागे ना तो इन्हें थोड़ो सो शेयर भी कर दीजियो। और राम राम सा। राम राम सा, हाथ के माय ऐ ही।